मुझे सोहने नबी जी दुआ बे आहे दवा बे आहे सलवात मुझे सोहने नबी जी सलवात मुझे सोहने नबी जी दुआ बे आहे दवा बे आहे आहे दुआ बे आहे दवा बे आहे आहे दुआ बे आहे दवा बे आहे कट्ठे समूर मला एक सा कट्ठे समूर भला एक सा जापान पढ़ दो खुदा बे आहे जापान पढ़ दो खुदा बे आहे सलवात मुझे सोहने नबी जी दुआ बे आहे दवा बे आहे दुआ बे आहे दवा बे आहे दुआ बे आहे दवा बे आहे अगर जियारत करण को चाहिए मिठे मोहम्मद करीम जी सुभान अल्लाह वाह वाह सुभान अल्लाह नायाब नुस्खो अगर जियारत करण तो चाहिए मिठे मोहम्मद करीम जन जी मिठे मोहम्मद करीम जन जी पूछा कर जिक्र जियादा सलवात जी सा सीधी जियारत अता बे आहे जो सुभान अल्लाह अदा फकीर जिक्र जियादा सलवात जी सा सीधी जियारत अता बे आहे सलवात मुझे सोहने नबी जी दुआ बे आहे दवा बे आहे आहे दुआ बे आहे दवा बे आहे तो सुभान अल्लाह सुभान अल्लाह मिठाण माखी में जो रखलवा सो भी सोहने जी सलवात जो हदीस पाक जी गाला मिठाण माखी मिठाण माखी में मजो रखलवा सो भी सोने दी सलवात जो रिज़्क़ में बरकत खुशा देगी अज़ा रिज़्क़ में बरकत खुशा देगी अज़ा दीदी हज़ारे नफ़ा बेया ए सलवात मुझे सोहने नबी जी दुआ बे आहे सुभान अल्लाह शायर चए थो मरी वञा सलवात पढ़ दे अब्दुल कादिर चए मुआरी जंग में सुभान अल्लाह मरी वञा सलवात पढ़ दे अब्दुल कादिर छे मुआरी जन में कबूल कर या
खुदा ए आजिज़ कंदो पयो इल्तिजा वे।